अखन अहाँ सब सुन रहल छी मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। ढकिया उठावे मोर बलमुआ पूरा कदार मनवन हो। ढकिया उठावे मोर बलमुआ पूरा कदार मनवन हो। ए छठी माई छछनेला हमरो परनवा बिना एगो ललनवा के हो। ए छठी माई छछनेला हमरो परनवा बिना एगो ललनवा के हो। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। कहब कि माई हम आपन कहानिया गौवा के लोग सब कहे छै बजनिया, कहे छै बजनिया, कहे छै बजनिया। कहब कि माई हम आपन कहानिया गौवा के लोग सब कहे छै बजनिया। लव कुश जैसन बेटवा हमने के सुन माई दे दन हो। लव कुश जैसन बेटवा हमने के सुन माई दे दन हो। ए छठी माई छछनेला हमरो परनवा बिना एगो ललनवा के हो। ए छठी माई छछनेला हमरो परनवा बिना एगो ललनवा के हो। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। प्रेमी प्रकृति के माए मानला कहनवा पूरा कदो कर सोचल सपनवा, सोचल सपनवा, सोचल सपनवा। प्रेमी प्रकृति के माए मानला कहनवा पूरा कदबो कर सोचल सपनवा। चंदन अमित कहे जल्दी से दे दर्शन मन हो। चंदन अमित कहे जल्दी से दे दर्शन मन हो। ए छठी माई छछनेला हमरो परनवा बिना एगो ललनवा के हो। ए छठी माई छछनेला हमरो परनवा बिना एगो ललनवा के हो। ढकिया उठावे मोर बलमुआ पूरा कदार मनवन हो। ए छठी माई छछनेला हमरो परनवा बिना एगो ललनवा के हो। ए छठी माई छछनेला हमरो परनवा बिना एगो ललनवा के हो।